मास्टर साहब माहौल दे के काम करे लोग। भक्त किस्म के पड़े लोग गीत बजा देलन कोनो साली अपने जीजा जी से कहली कि ए जीजा जी राते भर के बात पिया आज रात भर खातिर मान लो साली हम बनी हमरे ऐसा साली के जीजा हमरे मास्टर जैसे होखे हर करम फूट गइल हो बाची खाली मिला ले जे पहले अच्छा साली हमरे ऐसा होखे हमरे ऐसा साली के जीजा ऐसा होखे बाल खड़ के बना नहला मारो लो भैया असो के सीजन में आसार है आवत आवत इनके खेत में धान रोपा जाए बार बार के बाटे बार से ना करेली खैर बार को मत जाई जा बहुत बढ़िया बेचारू अच्छा जना करी हंसे लन मास्टर साहब के हंसी हमार काल करेले इसे बुहाला की छाछ पर बरारी चढ़ल बड़ी सो जनाला के भीतर बुझबुझे छोड़ साली अपने जीजा जी से कहली कि जीजा जी हमारी इच्छा बाकी तली माई के दर्शन करा देती जीजा जी ऐसा लजा दूर बड़न कहत हम तोरे ऐसा साली के लेके जा तो कोई खाली चिंता मत कर माई के दर्शन करे के हम तोरा पीछे बैठा साली तैयार हो तरी इनके ऐसा जीजा जी जौन बड़न उनके बर्दाश्त लिखे हो साली के लगे जाके कहत हम खोद के का कहत हम जतरू माई के दर्शन तू करे हो लगलू हंसा दे सवारे जतरू माई के दर्शन तू करे हो लगलू हंसा दे सवारे फायदा करी यादव जी के माथा लक्ष्मी माता हो तमाम गीत निकला था आप लोग पसंद करत रही लेकिन हई मेहरारू